खड में वञी पए हो खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां मुंहिंजो शान तूं मुंहिंजो मान तूं मुंहिंजी जान तूं दिलरुबा खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां मुंहिंजो शान तूं मुंहिंजो मान तूं मुंहिंजी जान तूं दिलरुबा खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खुशूं तो ॾे अचनि सूरत जा सभु मां खणां मुंहिंजी उमिरि तोखे लॻे तुंहिंजे एवज़ में मां मरां मुंहिंजूं खुशूं तो ॾे अचनि सूरत जा सभु मां खणां तोखे लॻे सो नवा चारई पहर में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां मथे दौलत तुंहिंजे प्यार जी मुंहिंजी हयातीअ में रुगो आहे कमी तो यार जी हर दौलत खां मथे दौलत तुंहिंजे प्यार जी मुंहिंजे हयातीअ में रुगो आहे कमी तो यार जी तोखे ॾिसां मुझो साह तूं मुझो चाह तूं वेसाह तूं दिलरुबा खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां खड में वञी पए दौलत शोहरत छो घुरां मां त ख़ुदा खां तुंहिंजी मोहबत थो घुरां सिर लॻे पंहिंजो मैखाने
सूमर लगे पंजो मैं ओ सूमर जी ए आचर पानी जो गिलास ते भरे आ हाँ बाबा वारो तो कर इहो बि कमु छा जंगुन में छा फूड़ियूं निकतियूं थई छा ऐं जुआ दिला बि मंजो सुकाए मां छॾिया घुमे वरी हे थो बवा पवाई करी छा थो भरियांसि न भला हा भर भर हिम्मत कर अरे माइट मिठड़ा तू ए छापो करी माइट मिठड़ा तोखे चऊं पान या छड निंड निभाग जी अरे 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 को खुदा जी का मार पयव अरे आचरू इतां बिन त मुंहिंजो खाब या धूरो न करे छॾियो मीरल असां त तोखे तॾहिं चऊं था भली माण्हू मवाली सॾनि पर चवंदा ज़रूरु सच इन करे चवां पियो इहे ख्वाब ॾिसण छॾे ॾे माइट हक़ीक़त जी ॻोल्हा करे हक़ीक़त जी माइट मिठड़ा हा ॻाल्हि अंतर जी ॿुधायां ॿुधाए जेकॾहिं न बा कंहिं सां मुहबत थी वञे न हा पोइ बा सत को ज़रूर कढजांइ सूमर सची हूंदई न बा त मिली वेंदई ऐं जे भला हूंदई न बा त टरी टरी वेंदई बा टरी सूमर ॻाल्हि ॿुध जी। हे चरियो आशिक़ु आहे माना छितो आशिक़ु हिनखे हे पत्थरनि सां चुप चुप करे न मारे चरिया बम जो ज़मानो बुक करे उॾाए त का ख़बर पए हिनखे अरे हेॾे माइट मिठा हेॾे ॻाल्हि त ॿुधो अॼु भला तव्हां ॿई घर इहो चई आया हो छा त पातर खाई घर पोइ मोटंदासीं अरे हेॾे घर बि मुंहिंजो ऐं दाबो बि मूं ते दमाक में दमाक में जो तोते दाबो करे माइट मिठड़ा ॻाल्हि त असां सच था चऊं पोइ नथो अबा सम्झे त तुंहिंजी ग़लती आहे माइट मुराद चुकी चुकी करे अबा घर ठाहियो तो सप जो सप जुआ ते बा खपाई मुंहिंजी ॻाल्हि ॿुध माइट मिठड़ा हेॾो मुंहुं खणी तूं घिटने में घुमी थो थकिजी नथो पई अरे हेॾे बकवास बंदि कर अरे नथो चवां त वञो था मथे न चवंदा हा माइट कुर्ब सां ॻाल्हाए कुर्ब सां इहे रलियूं न कर माइट इहे रलियूं न कर त कंहिं ॿार जो ह्या न फाटी पवे थिकिल त ॾिस पंहिंजी माइट मिठड़ा तूं असांखे भली बेइज़तो कर पाण जहिड़ो बि कर पर असांजी हिन दिलि मां तो लाइ ख़बर अथई कहिड़ी दुआ निकिरनि अलाह करे तोखे पुलिस पकड़े वञी तूं ॿाहिरि जेल मां निकिरी न ऐं जे न माइट असांखे ख़बर पवे त तूं हिते वेठो आहे न हा। कसम आहे क़ुर जो पुलिस वठी सिधो अची ओतिरे पकड़ायूं ऐं असां ही कलाम बि चवंदा अचूं तोखे वठण मुंहिंजा जानी दौलत मां मन साईंदासीं दौलत मां मन साईंदासीं ओ चाचल मां मन साईंदासीं दौलत मां मन साईंदासीं दादन मां मन साईंदासीं पुलिस सूबेदार सिपाहिन साईंदासीं अरे बस दौलत मामा चाचा जा मां पुट मामनि चाचनि जो तव्हां जे लाइ हाउ थो फाटे वञो तो ॾे कढनि वा आंडा हा माइट मिठड़ा बाऊं त ॿधाए नाराज़ न थी उन्हनि खां अॻे त तूं तो या उफाड़ी ईअं सुगो पियो आहे मोगल मुंहुं लॻो वांगे अरे धकु न मार बियो मां चवां थो मां चवां यको पिया ॼनि टांडा बीहना त कढाना आंडा ओ मसात मिरल
ओ मासा त मीरा केरु आं? मां शेरल शेरू आं। अचो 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 अचो। कीअं आयो आं? संगत भी याद करे चई त वञ मीरे खे वठी आ। खैर त आहे न? हा मासा त और ते कंदे त ॿुधायां मता को ॿियो ॿुधी अचे हा, ॿुधा कंदनि खे बि ॿुधा। कंदनि। समझी वई न मासा त? हा हा सम्झुमि। त पोइ मासा त हण खीसे में हथ कराए ख़र्ची। हिन मां बि अलाए कॾहिं जान छुटे जॾहिं ॾिस तॾहिं पैसा। महिरबानी मासा त महिरबानी अहिड़ा कुटल कुर्ब सां मौलाइन ते कंदो कर। इहा पिनण वारी आदत तो मां त अलाए कॾहिं वेंदी। मासा त तूं न जॾहिं इहो पिनण छॾींदे त असां बि पिनण छॾींदासीं। अरे बी हिते। छो मासा त ही जेके 10-20 ॾिना थी इहे बि छा वापसि वठंदे छा? न न बी त ॿई गॾिया था हलूं। हल हलिया? हल हल हली होटल ते चांहि ऐं पीस खाराए जाए। हल भाजाई ओ भाजाई भाजाई जी जी धीअ सोरठ अमा खेर सां ऑपरेशन थी वियो पुट। अल्लाह तुंहिंजो शुक्र आहे। अच्छा चाचा आराम कयो। तुंहिंजी महिरबानी। हिते वेंदी या अंदर वञी आराम कंदी? फिलहाल तो मां थोड़ी देर अंदर आराम कंदुसि भाउ। अच्छा चाचा ठीक है जवाब पुट छोट के अंदर वठी जी जी चाचा अचो बाबा। अच्छा चाचा ठीक है अचो। चाय चाय डालक ॿुधाए त सही न। मीरल मीरू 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 मां ॾाढी ख़ुशि आहियां। अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां। सच में ॾाढी ख़ुशि आहियां। छा ॻाल्हि आहे? अॼु ॾाढी ख़ुशि पई नज़र अची। को खज़ानो हथ आयो अथई छा? खज़ाने खां बि वधीक हथ आयो आहे। तोखे ख़बर आहे न चाचा जी अखियुनि जी रोशनी अलाह साईं वापसि ॾेई छॾी आहे। हाणे चाचा सभु कुझु ॾिसी सघंदो। हीअं कर तूं कुझु मिठाई वठी अच त विरहायूं न माण्हुनि में। हाँ तूं चरी थी वई आहीं या तुंहिंजो दिमाग़ ख़राब थियो आहे? मां हुन जे ज़िंदा रहण में ख़ुशि न आहियां ऐं तूं चवे थी त हुन लाइ मिठाई वठी अचो। शर्म अचणु खपे तोखे शर्म। छा ही तूं छा थो चवीं? हा हा मां इहो सही थो चवां। तोखे शायदि ख़बर न आहे बाबा जो मूंसां न पर पंहिंजे पुट जवाद ते घणो ख़्यालु आहे मूं ते न। न बाबा एतिरो कठोर नथो थी सघे। हुन जे लाइ त तव्हां ॿई औलाद बराबरि रहियो। न न इहो तूं हुन खां पुछ। न आहियूं बराबरि। हिकु पुटु अखियुनि जो नूर ऐं ॿियो पुटु जो दिलि ते डांडो। हाँ अहिड़ा लफ़्ज़ चवनि ते तोखे ॿुॾी मरणु घुर्जे। पोइ इहे अथव मां चवां थो बकवास बंदि कर। ये जे प्यार ते शक तो करी तो शर्म नथो अचे? जे कॾहिं बाबा जवाद खे प्यार ॾे थो मोहबत ॾे थो त जवाद हिन जे क़ाबिल आहे। छाकाणि त जवाद हिकु सुलझणो बादब छोकिरो आहे। ऐं जे कॾहिं बाबा तो ते कावड़ करे तो गुस्सो करे तो न त इन में बि तुंहिंजी भलाई आहे तुंहिंजो फ़ाइदो आहे। तोखे कहिड़ी ख़बर त हिन बाबा जे गुस्से जे पोयां तुंहिंजे लाइ केतिरो बेइंतहा प्यार लिखियल आहे। तूं न करे समझी सघियो ऐं न ई समझी सघंदे।
बंद कर पंहिंजी इहा बकवास। चाचा चाचा चई थकजे नथी, छॾ चाचे जी वकालत। मुंडी न लाए छॾियां। बाबा वटि तो रखियो चाहे जेको बाबा तोखे ॾींदो। हाँ हुनजे इन करे तू कावड़े लई न त तोखे कुझु नथो ॾे। तो कुझु रखियो छाहे? सभु कुझु त खाई खपाई छॾियो अथई पंहिंजी अयाशी में, पंहिंजी जुआ में। ही वीचारो हिकिड़ो जवाद ई त आहे जेको मेहनत मजदूरी करे पंहिंजो रत साड़े हिन घर के घर कयो अथई। न त तुंहिंजे आसरे ही घर त छा असां मानी टुकर लाइ बि परेशान हुजूं, गरी चट थी वञूं। हा माना त मां ग़लत आहियां, जवाब सही आहे। पर बाबा तो तोखे कॾहिं बि ग़लत ना है समझो। हाँ बाबा जे साम्हूं बि तू ही थींदो ही जवाद न। तो इन घर जे लाइ आंदो ही छा है? पोइ बि तू जॾहिं बि रात जो देर सां घर मोटियो हूंदे तोखे बाबा जागंदे ही मिलियो हूंदो। छाकाणि त पी माई उहे हस्ती आहिनि जिन खे ओसी ताईं निंड न ईंदी आहे जेसी ताईं उनजी औलाद समूरी घर न पहुची वञे। पी माई उहा हस्ती हूंदा आहिनि जेके पंहिंजी वात जो गिरा बि पंहिंजे औलाद जे वात में विझंदा आहिनि। त पोइ औलाद जी ज़रूरत बि त वालिदैन खे हुई न। पोइ छो ॼणे अहिड़ी औलाद? इन जे करे ॼणो त दुनिया में हुते ज़लील ऐं ख़्वार लॻी घुमंदी। जे सख न ॼणण जी त पोइ छो ॼणे औलाद? हाँ असां वटि टके टके जे लाइ ज़लील ऐं ख़्वार लॻा घुमंदा। जे कॾहिं वक़्तु मिलई न त पंहिंजे पीउ जे चेहरे ते ॾिसजांइ त हुन तुंहिंजे मुस्तक़बिल खे ठाहींदे ठाहींदे पाण खे फनाह करे छॾियो आहे। जिंदगी जे मुश्किल किरदारनि में पीउ वाहिद शख्स आहे जंहिंजी जगह को शख्स नथो खणी सघे। जेका जिम्मेदारी पीउ खणी सघे तो वो केर बि नथो निभाए सघे। जे औलाद जे सिर ते पीउ जी शफ़क़त ऐं मोहबत जो हथ हूंदो आहे न उन खां क़दर पुछ, ऐं जंहिंजे सिर ते न हूंदो आहे उन्हनि खां बि पुछ त पीउ चाहे पराओ माण्हू चाहे। त पोइ इहे हथ तोखे मुबारक हुजनि। नथी खपे मूंखे अहिड़ी ग़ुलामी। गाल बुध मीरल, गाल बुध मुझे। सूरन वारियों तू अची वे, मूंखे पूरो यकीन हो तू एतिरो बेरहम नथो थी सघे, नथो थी सघे। मूंखे उन ॾींहं वारा पैसा ॾे, जल्दी कर। मां छा चयो? पैसा ॾे उन ॾींहं वारा। घर छो आहिनि? बस ये ही है। बेन मामू लटा कपड़ा वठी छॾिया। मां तुझे लटनि सां बदल न आहियां।
पूरा पैसा खपन मुके ना हिन मोट पैसा बिया बस यही है मां चवाए तो जल्दी कर मुखे पूरा पैसा खपन कोनन पैसा बिया किथा दिया मां चवाए तो पैसा दे ना हक मारी विदिया भले मार मुखे पर ना हिन बिया पैसा मोट ना हिन मोट पैसा बिया मां चवाए तो पैसा दे ससा ना हिन मोट पैसा दिसा तो मुखे के तो रोके हां अरे जी दिसा तो मुखे के तो रोके चाचा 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 पुत्र चाचा पुत्र छा थियो पुत्र चाचा ने पैसा मुझा अरे रे मीरू मां चवाए तो जेको भी खयो तई सामान पेटीअ मो ना इज्जत सां वापस रखो न तो सुठो न थींदी ही असा साल मुर्स जो मसलो आहे जेको विच में दो सही सलामत न रहंदो ये पुथई दा मीरू पछाड़ी में पीउ कुराड़े के सुख ॾियण बजाय दुख तो नहीं अरे तू कदे ला मुझे ला मौत पर थियो हां तू कदे ला मुझे ला मौत पर थियो हां अरे छड़ियो अरे तू पुत्र मीरू ओ पुत्र इने के बदी पुत्र पुत्र मीरू वडो भात है पुत्र मीरू वडो भात है पुत्र उन जी इज्जत कर बाबा मूं तो सॼी ज़िंदगी हुन जो अदब कयो आहे पर हुन सॼी ज़िंदगी तव्हां जी नाफरमानी कई आहे अॼु मूंखां बर्दाश्त नथो थिए बाबा अॼु मां हुनखे न छॾींदुसि पुत्र जवाब या अल्लाह तू मुझे बचड़न दे खैर को जाए छोटे खैर तो आए सुठो सुठो थियो जो तू अची वई वारो कर मेरे लसा बड़ी पैसा सब खणी वयो आहे ऐं जवाब भी उन जे कढ वियो आहे वारो कर त किथे को हिक ॿिए खे नुक़सान न पहुचाए विझनि अदा दर खां त ॿई वार विया आहिनि पोइ ख़बर न आहे त अलाए काॾे विया तू घबराए न सोच मां ॾिसां तो अल्लाह सुणाई कंदो चाचा अल्लाह खैर कंदो ता वियो वियो वे चाचा वेण ते दिल ई नथी चए मां कीअं विया पुट चाचा हे वट वे पानी पी पुट चवां तो वञान मां बि ॾिसां पुट त किथे को हिक ॿिए खे जानी नुक़सान न पहुचाए विझनि न चाचा न मां तोखे कोन छॾींदसि तू न वञ चाचा अञा हाणे त अखियुनि जो ऑपरेशन करायो अथई ॿाहिरि वेंदे त अखियुनि खे नुक़सान पहुचंदई पुट जेकॾहिं हू मुंहिंजो बचो को हिकिड़ो मरी पए त पोइ मां छा कंदुमि पुट चाचा ॿिन्ही तरफ़नि खां त नुक़सान मुंहिंजो ई थींदो न या खुदा सॼी ज़िंदगी त दुखनि में गुज़री आहे मुंहिंजा मालिक साईं हाणे त मूं ते पंहिंजो रहम कर चाचा मीरल अची वियो चाचा बाबा मुझे माफ कर बाबा माफ कर बाबा मुझे न सोटा हिन खे चएसि मुंहिंजी अखियुनि जे हॾ परे थिए मां हिनखे न बख़्शींदुमि मां हिनखे घबराए न मीरा न मां पाण ई छोटे खे समझाए थो वठां
जख्म भी पाण तो रही मरम भी पाण तो रखी मां तुझो ॾाढी सम्झाई प्यार मोहब्बत उहा मोहब्बत जंहिंजी हक़दार सिर्फ़ ऐं सिर्फ़ तूं आहीं। सच बिल्कुलु। दिल में तू ही हुजी तुझी दिल में माई हुजा तुझी दिल में माई हुजा शल छाम हुजे ये मुझी उम्र सब तोखे लगे हिना तुझी हसीन जवानी ते पंहिंजो सिर ऐं साहब घोरे छॾिया पंहिंजो सिर ऐं साहब घोरे छॾिया हिन मुझी दिल में तू ही हुजी दिल में माई हुजा तुझी दिल में माई हुजा दुख दर्द वञन पंहिंजा मेला पिया दुख दर्द वञन पंहिंजा मेला पंहिंजूं दिलियूं दिल भर हिकु ई हुजनि इहे वेठो अलाह के सवाल कया ये वेठो अल्लाह के सवाल कया शला तो भी खुश न जा बीह ॾिसी मन मां भी खुश न जा बीह ॾिसां मन मां भी खुश न जा बीह ॾिसां मानी खारा ॾाढी बुख लगी इजो थी मानी ठाया तू अंदर आराम कर मां मानी खणी देता ठीक है
छोटो मूंखे त सम्झ में ई नथो अचे त इहो मीरू इहो पत्थर दिल ऐं कठोर उनखे इहा सम्झ कंहिं ॾिनी जो हू प्यार करण वारो थी वियो। बाबा मां थो ॿुधायां तव्हांखे त अधे मीरूअ खे इहो सबक़ कंहिं सेखारियो ऐं इहो ईअं छो थो करे। जवाद इन प्यार जी रमज़ खे रहण ॾे। चाचा इहो कहिड़ो प्यार, इहो कहिड़ो मज़ो जंहिंजो बुनियाद पैसनि ते ॿधल हुजे। रूह जे रिश्तनि खां वधीक पैसो अहमियत नथो रखे चाचा, नथो रखे। जवाद बाबा अधे मीरूअ हाणोको प्यार प्यार नाहे, बल्कि हू त पैसनि जे ख़ातिर तव्हांजी ऐं असांजी जाननि जो बि दुश्मन हुयो। पर चाचे मन ठार हुनखे हुनजे मतिलब खां पैसा वधीक ॾेई वापसि आंदो आहे। बाबा अधो मीरू हाणोको अधो मीरू न आहे, बल्कि हुनजो ही प्यार न आहे, हिकु धोखो आहे, फरेब आहे बाबा, फरेब आहे। चओ त इहो सभु कूड़ आहे, सभु कूड़ आहे। मंठारा चओ त इहो सभु कूड़ आहे। इहे लफ़्ज़ ॿुधण खां पहिरियां मां मरी छो न बाबा, तव्हां अहिड़ियूं ॻाल्हियूं छो था कयो? मरन तव्हांजा दुश्मन बाबा। अड़े जॾहिं औलाद पीउ मां जो दुश्मन बणिबो आहे त हुनजो अंदर त मरी वेंदो आहे। बाबा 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 छोटे न बाबा न बाबा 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 मंठर छोटे जवाद जी अरे पार साधो है बाबा साधो बाबा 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 माफ कर बाबा। बाबा तू पैसे जो पुजारी नहीं, तू तो गरम पैसो आहे। अरे अञा ॿुधाए केतिरा पैसा खपनि तोखे? मूंखे मुंहिंजो घोट वापसि ॾाणे ॾे, मूंखे मुंहिंजो घर वापसि ॾाणे ॾे। मां पैसे जो पुजारी आहियां, पुजारी पैसे जो। अरे अरे ती जड़ी हस्तीअ खे सम्झी न सघियसि जंहिंजे मां पैसे 10 बराबर बि न आहियां बाबा। बाबा चाचा को संगे केजे सहारे छड़े चाचा चाचा मंठार तू भी मुझे माफ कर बाबा, माफ कर चाचा। ये कूड़ा वाण बंद कर। तू बाप की हसरत उम्मीदन बातन जो कातिल आही बाबा। वाह जवान, मैं तू जो भी नहीं आया। चाचा मंठार तू भी माफ कर चाचा, बाबे के चाहूं मुझे माफ करे। अच्छी बिटोही अणछाए चाहिए तो सतमो सुठो तो करे पी के पी सकते कोनो। अरे अच्छी बिटो तो के शायद मेरा मुझे तो दुनिया चिड़ी भाई। अरे मुझे चाचा